ଯିବୁ ଯାହେନେ ଟିକେ ଢୋଲ ଟିକେ ଉତରେଇ ଦେବୁ ଯା। ପିଲା ଇଏ ଯାଇଛେ। ହେଇଯିବ ବାବୁ। ସ୍କୁଲ ଲିଷ୍ଟରେ ଏଇଟା ଆଣିଲେ। और तुम ये तो मेरा युवा मेरा ये ढोलकी फाटा है कि नहीं है? अच्छा। ହଁ, ଚିମଟି ଲେଖେ ବହା, ଚିମଟି ଲେଖେ। Thank. बाबा नको नको। ले। केर गोड़ा मेगा नो। আরে আরে দাদা। और इतना बारिश के मौसम में भी सबे अपन मूल्यवान समय के देली और उनके वहाँ से स्वागत के लिए, इतना बारिश होते हुए भी और यहाँ तक आने बहुत बहुत धन्यवाद। और केको भी काले फूल गुच्छ देवा काले, पण केहो हमके कहबे वाले इकर बगीचा उकर बगीचा बुलात रहा, लेकिन रौरे के बुद्धि छुआ मन के प्यार दे खाए वो फोटो बेस आहे के इतना मैंने ये परिस्थिति में भी सबके सब जितना यहाँ पे यूथ भाई भाई मन जमा है, सबके फूल गुच्छा फूल वाली बहुत बहुत धन्यवाद। सुंदर गाना लगे और हमरे जाए रही 2 दिन के उपवास और तीसरा दिन में हमारा कंपटीशन होला सब 700 देहात से, तो वहाँ उपवास विधि में हमके सब कार्य सिखाल गया कि हमार जिंदगी में, हमार समाज में सब घड़ी दुनिया भर के परिवार असुविधा मन होवे, तो असुविधा होवे के कि हमके ओके असुविधा के स्वीट के खाली जैन के रहे ना के, तो असुविधा के सब घड़ी पर हाल निकलाएगा है। और कोनो भी करे के साथे हमके बताल गेला कि सब कोनो भी चीज करे के साथे सबसे पहला स्थान में हमके हमार बाबा ईश्वर के देवे का है, ताकि हमार सब जितना भी काम है, हमें कोनो नहीं जाने रहले भी, कोनो नहीं रहले भी के मैंने सुचारू रूप से करे के पड़ा। तो हमार सबका से पहले हमके बाबा परमेश्वर हमारे ईश्वर है कि ओके पहला स्थान देवे का है और उसके बाद हमें आयो आबा की कहियो छोड़े के ना के गई के वहाँ पर बतलाएं कि एक एक जन आदमी मन अपन घर द्वार के छोड़ के बाहरे बाहरे आ कमाए जाए, मन बाहरे कमाए जाए और उन्हें कोनो असुविधा हेले भले मन के अपन पूरा का कहो अपन रिस्क के लेके जाए रहे हैं, तो उन्हें कोनो हो गेले मन के केहो नहीं बुझबा। एक तो काम आए और पैसा, पैसा और काम, वहाँ अपन जान से भी माने जान से भी कमती मूल्यवान उन्हें पैसा के सोच के अपन घर परिवार के छोड़ के बाहरे चल जाए, तो आदमी माने घर बसक लगिन घर के छोड़ के बाहरे जाए, वैसे हमके घर अपन गांव घर के छोड़ के बाहरे जाए के अपन आयो आबा मन का संगे रहेगा है। दुनिया से सबका से बाढ़ का कहा परिवार हमार सोना गहना पैसा पत्थर के हमें मूल्यवान चीज वस्तु सोची, तो उमन हमार लगे सबका से बाढ़ चीज ना थे, सबका से बाढ़ चीज है हमार माँ बाप भाई बहन परिवार, यही गोटन हमार सबका से बाढ़ और मूल्यवान चीज वस्तु है के। तो ई मन के सब घरे हमके समय के रखे का है और सब घरे आयो आवा कर खुशी और अपन खुशी के देख के रहे का है के हमके सिखाया। धन्यवाद। हमार मुकुट बाबू इतना सुंदर ईश्वर के वचन के हमरे के ईश्वर के वचन के हमरे के माँ में सोचे का है और ग्रहण करे का है। जे कोनो अपन सुंदर वचन देना है लगे हमार बच्चे मुकुट के धन्यवाद होते हैं। जय। Eh, nane ka ko una pedi. पूरा चुपचाप। ये की सीधी से।